अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अॼु तव्हांखे ॿुधाईंदासीं दुलाब जी ज़बरदस्त ऐं सनसनीखेज़ अपडेट। ॿुधायो पियो वञे त दुलाब तमामु क़रीब पहुची चुको आहे ॿिएं स्पेल जी आख़िरी शूटिंग जे। जी हाँ दोस्तों, ॿिएं स्पेल जी आख़िरी शूटिंग जे तमामु क़रीब पहुची चुको आहे। जीअं इहे आख़िरी क़िस्तां हाणे मुकमल थियण वारियूं आहिनि। मुकमल थियण खां पोइ दोस्तों वरी इन्हनि जी एडिटिंग में जेको आहे एडिट जेको हाउस में वेंदियूं ऐं एडिटिंग थींदियूं, उन खां बाद ऐं अन क़रीब जेको आहे पहिरियों स्पेल स्टार्ट कयो वेंदो। लेकिन जेको तव्हांखे असां ॿुधायोसीं टाइम टेबल कुझु उहो तव्हांखे इंतज़ारु करिणो आहे। बाक़ी दुलाब ड्रामो हिकु अहिड़ो सब सीरियल आहे, जॾहिं स्टार्ट थियो त पोइ मुश्किल आहे इन जो बंदि थियणु। इन जे करे इन जी पूरी तयारी कई वञे पई ऐं हिकु हिकु सीन फिल्मायो पियो वञे हर अदाकार जे मथां सुठे नमूने सां ऐं प्रोफेशनल तरीक़े सां। हीअ हिकु सिंध टीवी जो सम्झो तव्हां 2024 ऐं 25 जो हिकु वॾो सोप सीरियल तयारु थी रहियो आहे, जेको हलण खां पोइ घणनि ड्रामनि जा रिकॉर्ड टोड़े छॾींदो। ऐं अहिड़ो त ड्रामो आहे, अहिड़ो त ड्रामो मज़ो कंदो स्टार्ट थियण खां पोइ। पोयां ड्रामा तव्हांखे विसरी वेंदा जेका जंहिंजी तव्हां तारीफ़ कंदा आहियो। तव्हां पोइ इन जी तारीफ़ करण ते मजबूर थी वेंदव। हिकु बहितरीनु ऐं सुठो ज़बरदस्त दुलाब ड्रामो आहे ऐं तव्हांखे पल पल जी असां अपडेट जेकी हाणे ॾेई रहिया आहियूं दोस्तों। जॾहिं ड्रामो हलंदो पोइ असांजो ही ॻाल्हियूं तव्हांखे यादि ईंदियूं। लाइक कंदा, सब्सक्राइब कंदा, उदासी टीवी खे शेयर कंदा।